सरहाडी भरिसां वाइल्ड लाइफ़ खाते जे डिवीज़नल रेड पार्टी इंचार्ज पारां एमपी थ्री ऐं यार ज़री तर भाड़ो खे फासाईंदड़नि ते छापो हणी सामान तहवील में वठी छॾियो एस एस न्यूज़ जो रिपोर्टर मेंदीर रज़ा मरी मूजिब छापे दौरान शिकारी फ़रार थी विया उन मौक़े ते डिविज़नल रेड पार्टी इंचार्ज असद अली मरी चयो त शिकारनि जंगली जीवत जो जीअण जंझाल करे छॾियो आहे ॻोठु आलिम मुगेरी ऐं ॿियनि ॻोठनि मां पिणु शिकारनि जूं शिकायतूं मिलियूं हुयूं शिकारी रोज़ाने सवे ॿटेड़ा फासाए नसलकुशी करे रहिया आहिनि शिकारनि ख़िलाफ़ु वाइल्डलाइफ़ एक्ट तहत केस दाख़िल कयो